काबर तंग करत हस मोला? अब तोला नहीं तंग करों तो काला तंग करों? और वैसे भी होवइया दूल्हा ला तंग करे के पूरा हक होथे दुल्हन ला। दुल्हन? हाँ। तैं मोर? कौन बोल दिस तोला? अरे, एमा बोले के का बात हे? मैं तोर ले मया करथों और तैं मोर ले मया करथस, तो हमी दोनों करहू ना बिहाव। खुली आंखी ले सपना नहीं देखे जाए, समझी? ला मोर चाबी दे। हाँ? पिंकी। अरे। दे मोर चाबी। ना। हट। ले, अब का करबे? चल, बाहर आ, बाहर आ, बाहर आ, अरे। पिंकी। ज्यादा होशियार झन बन, मैं सब जानथों। बाहर ले कतेक सख्त बनत हस और मन ही मन मोला कतेक मया करथस। अच्छा, तैं सब जानथस? हाँ, सब जानथों। तैं बता, अभी मैं का सोचत हूँ? अभी? अभी ना, अभी तैं सोचत हस कि कब मैं तोला एक चुम्मा दूं। बिल्कुल ठीक, बिल्कुल ठीक। बोले रहेंव ना, देखा, बोले रहेंव। फिर देरी काबर करत हस? त पहली अपन आँखी बंद कर। सच्ची? ले ठीक है। रुद्र! हाँ? रुद्र! फिर मोला उल्लू बना दिस। भाग, जतेक भागना हे भाग ले, फिर आबे तो मोरे तीर मा। आखिर मोर नाम पिंकी हरे। देखथों कइसे मोर मया मा नहीं परथस।